अरिय गोर विचार। एक ओंकार सत करता पुरख निरपौ निरवैर अकाल अजुनी सैपं गुर प्रसाद तिस साहिब की टेक नानक मन माहे जिस सिमरत सुख हो सगले दुख जाए। वाहिगुरु साहिब जीओ माद महला तीजा एका ज्योत ज्योत है शरीरा शब्द दिखाए सतगुर पूरा आपे फर्क की तोन काटे अंतर आपे बणत बना बणिया हाँ वारी जियो वारी हर सच्चे के गुण गावणिया बाज गुरु को सहज न पाए गुरमुख सहज समा बणिया परम सत्कारयोग
ਵਾਲੀਏ ਕੁਲ ਆਲਮ ਭਗਤ ਵਛਲ ਕਿਰਪਾ ਨਿਦਾਨ ਗਰੀਬ ਨਿਵਾਜ ਸਤਿਗੁਰੂ ਧੰਨ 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 ਸਤਿਗੁਰੂ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਸਾਡੇ ਸਭਨਾ ਉੱਪਰ ਆਪਣੀ ਅਪਾਰ ਕਿਰਪਾ ਰਹਿਮਤ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਵਰਤਾ ਕੇ ਸਾਨੂੰ ਆਪਣੀ ਪਾਕ ਪਵਿੱਤਰ ਹਜ਼ੂਰੀ ਅੰਦਰ ਗੋਦ ਅੰਦਰ ਜੁੜ ਬੈਠਣ ਦਾ ਆਪਣੀ ਸਿਫਤ ਵਡਿਆਈ ਕਹਿਣ ਸੁਣਨ ਦਾ ਸੁਭਾਗਾ ਸਮਾਂ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਕੇ ਨਿਵਾਜਿਆ ਹੈ। ਗੁਰੂ ਕਿਰਪਾ ਗੁਰੂ ਰਹਿਮਤ ਸਦਕਾ ਚੱਲ ਰਹੀ ਲੜੀਵਾਰ ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਵਿਚਾਰ ਤਰੀਆ ਗੁਰ ਵਿਚਾਰ ਪ੍ਰਕਰਨ ਦੇ ਰਾਹੀਂ ਇਸ ਗੁਰ ਅਸਥਾਨ ਦੇ ਉੱਪਰ ਆਪਾਂ ਸਭ ਮਿਲ ਜੁਲ ਬੈਠ ਇਕੱਤਰ ਹੋਏ ਹਾਂ। ਧੰਨ ਸਤਿਗੁਰੂ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਮਹਾਰਾਜ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੇ ਪਾਵਨ ਅੰਗ 125 ਉੱਪਰ ਧੰਨ ਸਤਿਗੁਰੂ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਮਹਾਰਾਜ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦਾ ਅੰਮ੍ਰਿਤਮਈ ਬੋਲ ਅੱਜ ਆਪਾਂ ਨੇ ਵਿਚਾਰਨਾ ਹੈ। ਸਤਿਗੁਰੂ ਕਿਰਪਾ ਕਰਨ ਵਿਚਾਰਾਂ ਦੀ ਪ੍ਰਾਰੰਭਤਾ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪ ਪਰਮੇਸ਼ਰ ਸਰੂਪ ਸਿੱਖ ਸੰਗਤਾਂ ਆਪਣੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚੋਂ ਅਸੀਸਾਂ ਬਖਸ਼ੋ। ਅਸੀਸਾਂ ਬਖਸ਼ਦੇ ਹੋਏ ਸਿਰ ਉੱਪਰ ਮਿਹਰ ਭਰਿਆ ਹੱਥ ਰੱਖੋ, ਗੁਰੂ ਫਤਿਹ ਦੀ ਸਾਂਝ ਪਾਈਏ ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸੰਸਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਦੋ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਮਨੁੱਖਾਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਹਮੇਸ਼ਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਇੱਕ ਉਹ ਜਿਹੜੇ ਸੱਚ ਵਾਲੇ ਰਾਹ ਤੇ ਚੱਲ ਪਏ, ਦੂਸਰੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਸੱਚ ਤੋਂ ਮੁਨਕਰ ਹੋ ਗਏ। ਜਿਹੜੇ ਸੱਚ ਦੇ ਰਾਹ ਤੇ ਚੱਲੇ, ਇੱਕ ਨਾ ਇੱਕ ਦਿਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਉਹ ਮਿਲਾਪ ਦੀ ਘੜੀ ਆ ਹੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਸੱਚ ਸੱਚ ਵਿੱਚ ਰਲ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਦੂਸਰੇ ਪਾਸੇ ਉਸ ਸੱਚ ਦੇ ਰਾਹ ਤੋਂ ਭਟਕੇ ਹੋਏ ਇੰਨਾ ਕੁ ਜ਼ਿਆਦਾ ਭਟਕ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸੱਚ ਝੂਠ ਦਾ ਨਿਤਾਰਾ ਕਰਨਾ ਹੀ ਭੁੱਲ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਅੱਜ ਇਸ ਪਾਕ ਪਵਿੱਤਰ ਸ਼ਬਦ ਦੇ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਸਚਿਆਰ ਗੁਰੂ ਕੇ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ, ਉਹਨਾਂ ਪ੍ਰੇਮ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਰੂਹਾਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ, ਆਤਮਾਵਾਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ, ਉਹਨਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ, ਉਹਨਾਂ ਆਪਣੇ ਲਾਡਲਿਆਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਉਸ ਅਕਰਤੇ ਪੁਰਖ ਨੂੰ ਜਾਣਿਆ, ਮਾਣਿਆ, ਮਹਿਸੂਸ ਕੀਤਾ ਤੇ ਹਾਜ਼ਰ ਨਾਜ਼ਰ ਜਾਣਿਆ। ਸਤਿਗੁਰੂ ਕਿਰਪਾ ਕਰਨ ਦਾਤਾਰ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਰਹਿਮਤ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਆਣ ਕੇ ਇੱਕ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ। ਮਾਲਕ ਜੀ ਕਹਿੰਦੇ, ਏਕਾ ਜੋਤ ਜੋਤ ਹੈ ਸਰੀਰਾ। ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਨੂੰ ਇੱਕ ਜੋਤ ਨਾਲ ਜੋੜ ਕੇ ਸਾਨੂੰ ਵਿਖਾਇਆ ਗਿਆ ਕਿ ਉਹ ਇੱਕ ਅਗੰਮੀ ਵੱਡੀ ਵਿਸ਼ਾਲ ਜੋਤ ਹੈ ਤੇ ਸੱਚ ਹੈ। ਜੇ ਕਿਸੇ ਗੁਰਸਿੱਖ ਨੂੰ, ਅਭਿਆਸੀ ਗੁਰਸਿੱਖ ਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਮੇਰੀ ਬੜੀ ਚੰਗੀ ਲੱਗੇਗੀ ਜਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਨੇ ਆਪਣੇ ਘਰ ਦੀ ਇਹ ਸੋਝੀ ਦਿੱਤੀ ਹੈ ਤੇ ਸਾਹਿਬ ਜੀ ਨੇ ਜਿੱਥੇ ਇਹ ਬਚਨ ਕੀਤਾ ਨਾ ਕਿ ਜੇ ਸੋ ਚੰਦਾ ਉਗਵਹਿ ਸੂਰਜ ਚੜ੍ਹੈ ਹਜ਼ਾਰ, ਇਤੇ ਚਾਨਣ ਹੁੰਦਿਆਂ ਗੁਰਬਿਨ ਘੂਰ ਅੰਧਾਰ, ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੀ ਇਹ ਨਿਕਲਦਾ ਹੈ ਕਿ ਇਸ ਚਾਨਣ ਤੋਂ ਵੀ ਇੱਕ ਵੱਡਾ ਚਾਨਣ ਹੈ ਜਿਹੜਾ ਬੰਦੇ ਦੇ ਅੰਦਰ ਇੰਨਾ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੈਦਾ ਕਰਦਾ ਕਿ ਆਹ ਦੁਨਿਆਵੀ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਇਹਨੂੰ ਫਿੱਕੇ ਲੱਗਦੇ ਨੇ। ਬਾਬਾ ਕਬੀਰ ਜੀ ਨੇ ਤੇ ਇੱਕ ਬਚਨ ਕੀਤਾ, ਕਹਿਣ ਲੱਗੇ, ਮਨ ਦੇ ਸੰਸਾਰ ਅੰਧ ਗਹੀਰਾ, ਚਹੁ ਦਿਸ ਪਸਰਿਓ ਹੈ ਜਮ ਜੀਵਰਾ। ਹਨੇਰੀ ਗੁਬਾਰੀ ਹੋਰ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ,
गुरु रामदास महाराज सच्चे पातशाह जी ने एक थां ते बचन किया कहिंदे हम अंधले अंध बिखै बिखराते क्यों चाल है गुर चाली। वह जिहड़ा अंध दा हनेर है इस संसार विच पसरिया होया है ते पसरिया किवें आ सतगुरु जी तो बिनो। उस अकाल पुरख नूं तरजीह दित्ती एक जोत नाल कहन लगे वह एक सर्वश्रेष्ठ सब तो वड्डी परम जोत है। जोत है शरीरा कला ए नहीं कि वह आप जोत है। उस जोत ने जिन्ना कुछ भी इत्थे पैदा किया इन्हां विच भी समाया है। एक गल ध्यान विच रख लेना कला कहण मात्र ही नहीं कि वह परमेश्वर एक बड़ी वड्डी जोत है वह सारयां विच समाई है। असल दे विच जदों असी अंदर झात मारनी शुरू करांगे सानू इस गल दी भली भांत सोझी हो जाएगी कि उंदे विच ते साडे विच ते इस कायनात दे विच कोई फर्क नहीं है। जो असी वेख रहे हां सब गोबिंद है सब गोबिंद है गोबिंद बिन नहीं कोई। इस गल दी सोझी हो जाएगी इस गल दा ज्ञात हो जाएगा। दूसरी बीबी एका जोत जोत है शरीरा वह वड्डी जोत सारयां दे अंदर टेके बैठी है। जिस दिन किसी बंदे नूं इस गल की सोझी हुंदी है इस गल की सोझी होण दे विच सब तो वड्डा अहम रोल एक सतगुरु करता है। कच्चा पिल्ला नहीं पटकाउण वाला नहीं जिन्हों बाणी विच आपां पढ़दे ने कहिंदे रहे हो संत हो टोल साध बहुत तेरे जिठे मैं बड़े वेखे ने माड़ा नहीं क्या किसी ने रहे हो संत हो टोल साध बहुत तेरे जिठे सन्यासी तपसी अह मुखू ए पंडित मिठे बरस एक हो फिरो किना न हो परचा लायो कहते कहती सुनी रहत को खुशी ना आयो। आ जिहड़ा रहत को खुशी ना आयो वाली गल है ना ये पूरे गुरु तो बिना समझ नहीं आउंदी। मालक जी कहते हर नाम छोड़ दूजे लगे तिनके गुण हो क्या कहो गुरदय मिलायो पिखिया जिव तू रखै तिव रहो। वो जिहड़ी अंदर नूं ठंड नहीं ना पई बाहरों मैनू भी पता तुहानू भी पता जी सारयां विच रब है ते फिर एक दूजे नाल ईरखा क्यों बंदे नाल होर छड्डो जी बंदे नाल ईरखा क्यों। मैनू होर बरीकी विच चला जावां एक ब्राह्मण दूसरे ब्राह्मण नूं नफरत करदा है एक वैश दूसरे वैश नूं नफरत करदा है एक खत्री दूसरे खत्री नूं नफरत करदा है एक शूदर दूसरे शूदर नूं नफरत करदा है। मैनूं माफ कर दिया जे एक सिख दूसरे सिख नूं नफरत करदा है एक टकसालिया दूसरे टकसाली नूं नफरत करदा है एक संपर्दा वाला दूसरी संपर्दा नूं नफरत करदा है एक कालजां विच पढ़न वाला दूसरे कालजां विच पढ़न वाले नूं नफरत करदा है एक डाक्टर दूसरे डाक्टर नूं नफरत करदा है। हरेक थां ते सवाए नफरत दे दुनिया विच कुछ नहीं वेखण नूं मिलदा पिया पर इन्हां नूं कल्यां कल्यां नूं बिठा के वेख लवो ये दावे नाल कहणगे हाँ सच्ची गल है कि रब सारयां विच है। मैनूं एक बड़ी प्यारी निक्की जी घटना याद आई मैं कहिंदा चलां पावां कि ये अंग्रेजां दे वल्लों मिथे हुए दिन ने मदर्स डे मां नूं समर्पित एक दिन मां नूं समर्पित है जीवन भी थोड़ा आया जी वेख्या जाए एक सरकारी दरबारे नौकरी करन वाला वड्डा ऑफिसर जिन्हें अपने बच्चों की मां पिछे लग के अपनी घरवाली पिछे लग के अपने बिरध पिता की मौत तो बाद अपनी बिरध माता बिरध आश्रम भी छड़ दिता। आप वो एडे वड्डे सरकारी अहुदे ते भी लोगों नूं सलाह दिंदा लोगों नूं मतां दिंदा आया होया कि ये सच्ची घटना जी तुहाडे विच्चों कईआं ने सुनी भी होगी। एक रेडियो चैनल वालिया ने वो जदों गए उन्होंने पता लगा भी ये फलाने सिंह की माता आ जां फलाने भाई की एक सीनियर ऑफिसर की माता आ तो उन्होंने मदरस डे वाले दिन उन्होंने कॉल की कहिंदे भाई साहब जी भी अज
ਮਦਰ ਡੇ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਸਰੋਤਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਸਾਂਝੇ ਕਰੋ। ਉਹੀ ਗੱਲ ਜੀ ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਤੁਹਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਸੁਭਾਅ ਆ ਲੱਗ ਪਏ ਫਿਰ ਗਿਆਨ ਘੁੱਟਣ ਵੀ ਮਾਂ ਦਾ ਆਹ ਯੋਗਦਾਨ ਹੁੰਦਾ, ਮਾਂ ਜਨਨੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਮਾਂ ਰੱਬ ਹੁੰਦਾ, ਮਾਂ ਦੇ ਪੈਰਾਂ 'ਚ ਜੰਨਤ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਰੱਬ ਵੀ ਮਾਂ ਰਾਹੀਂ ਇਸ ਸੰਸਾਰ 'ਤੇ ਆਉਂਦਾ, ਬੜੀਆਂ ਦਲੀਲਾਂ ਜੀ, ਬੜੇ ਉਦਾਹਰਣਾਂ, ਬੜੇ ਹਵਾਈ ਪੰਪ ਕਹਿ ਲਵੋ ਜਾਂ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਪਹਾੜ ਉਸਾਰੇ ਗਏ ਉਸਤਤ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਮਾਂ ਦੀ। ਤੇ ਉਹਨੂੰ ਰੇਡੀਓ ਵਾਲਾ ਪੁੱਛਦਾ, ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਕਿ ਦੱਸੋ ਤੇ ਸਹੀ ਕਿ ਮਾਵਾਂ ਦੇ ਨਾਲ, ਮਾਵਾਂ ਦੇ ਪ੍ਰਤੀ ਸਾਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦਾ ਵਿਵਹਾਰ ਰੱਖਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਉਹ ਫਿਰ ਅੱਗੋਂ ਆਪਣਾ ਵਿਦਵਤਾ ਕੋਟਦਾ ਵੀ ਮਾਵਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਖੁਆਰ ਨਾ ਕਰੋ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਰਬਦਰ ਰੋਲਣ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਦਿਨ ਵੇਖਣੇ ਪੈਣ, ਤੁਸੀਂ ਜੈ ਕੋ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰੋ। ਤੇ ਉਹ ਫਿਰ ਜਿਹੜਾ ਰੇਡੀਓ ਵਾਲਾ ਵੀਰ ਹੁੰਦਾ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦਾ, ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਅਸੀਂ ਇੱਕ ਬੀਬੀ ਨਾਲ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਉਹ ਕੰਨ ਨੂੰ ਫੋਨ ਲਾ ਦਿੰਦੇ, ਕਹਿੰਦੇ ਮਾਤਾ ਗੱਲ ਕਰ। ਉਹ ਪੁੱਛਦਾ ਆਫਿਸਰ, ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਦੱਸੋ ਸਹੀ ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ? ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਮਾਂ ਹੈ ਜਿਹੜੀ ਸਾਨੂੰ ਬਿਰਧ ਆਸ਼ਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਮਿਲੀ ਸੀ। ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੱਤਾਂ ਦੇਣੀਆਂ ਸੌਖੀਆਂ ਨੇ, ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੀ ਮਾਂ ਨੂੰ ਸਾਂਭ। ਤੇਰੀ ਮਾਂ ਤੇ ਬਿਰਧ ਆਸ਼ਰਮ ਵਿੱਚ ਬੈਠੀ ਹੈ। ਉਹ ਸੱਚੀ ਗੱਲ ਜੀ, ਭਾਵਾਂ ਕਿ ਇਸ ਘਟਨਾ ਦਾ ਜਿਹੜਾ ਮੂਲ ਮਨੋਰਥ ਹੈ ਨਾ ਜੀ, ਜਿਹੜੇ ਦਾ ਸਾਰਾਂਸ਼ ਆ, ਜਿਹੜੇ ਦਾ ਰਿਜ਼ਲਟ ਆ, ਜਿਹੜੇ ਦਾ ਸਿੱਟਾ ਆ, ਉਹ ਇਹ ਨਿਕਲਦਾ ਆ ਕਿ ਕੁੱਲ ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਵਿੱਚ ਧਰਮ ਨੂੰ ਮੰਨਣ ਵਾਲੇ ਬੜੀਆਂ ਵੱਡੀਆਂ ਵੱਡੀਆਂ ਦਲੀਲਾਂ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਬੜੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਇਹ ਦਾਅਵੇ ਕਰਦੇ ਨੇ ਵੀ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੈ, ਉਹ ਮਿਲਦਾ ਜਾਂ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ, ਉਹ ਕਿਵੇਂ ਦਾ, ਉਹ ਜੋਤ ਰੂਪ ਆ, ਪੱਥਰ ਰੂਪ ਆ, ਪਹਾੜ ਰੂਪ ਆ, ਦਰਖਤ ਰੂਪ ਆ, ਕਿਵੇਂ, ਬੜੇ ਦਾਅਵੇ ਕਰਦੇ ਨੇ ਜੀ। ਪਰ ਸੱਚੀ ਗੱਲ ਤੇ ਇਹ ਸੀ ਕਿ ਜਿਵੇਂ ਉਹ ਆਫਿਸਰ ਨੇ ਆਪਣੀ ਮਾਂ ਨੂੰ ਰੋਲਿਆ ਆ ਬਿਰਧ ਆਸ਼ਰਮ ਦੇ ਵਿੱਚ, ਬਿਲਕੁਲ ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਧਰਮ ਦੀ ਦੁਨੀਆ ਵਿੱਚ ਚੱਲਣ ਵਾਲੇ ਅੱਜ ਤੱਕ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਸਕੇ ਕਿ ਪਰਮੇਸ਼ਰ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿਰਫ ਕਹਿਣ ਮਾਤਰ ਨਹੀਂ, ਉਹ ਵੱਸਦਾ ਵੀ ਹੈ। ਬਾਪੂ ਦਾ ਇੱਕ ਬੜਾ ਪਿਆਰਾ ਬਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬਚਣਾ, ਮਾਲਕ ਜੀ ਕਹਿੰਦੇ, ਪਰ ਕਾ ਬੁਰਾ ਨਾ ਰੱਖੋ ਚੀਤ, ਤੁਮ ਕੋ ਦੁੱਖ ਨਹੀਂ ਪਾਈ ਮੀਤ, ਤੂੰ ਕਿਸੇ ਦਾ ਸੋਚੀ ਵੀ ਨਾ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਵੱਲ ਤੱਤੀਵਾਹ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿਆਂਗਾ। ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਦੇ ਦਿਨ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, ਤੁਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਨੋਟ ਕੀਤਾ ਹੋਣਾ ਵੀ ਹੁਣ ਡਾਕਟਰਾਂ ਦੇ ਕੋਲ ਭੀੜ ਘੱਟ ਗਈ। ਜੇ ਕੋਈ ਬਹੁਤਾ ਸੀਰੀਅਸ ਪੇਸ਼ੈਂਟ ਹੈ ਤੇ ਉਹੀ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਮੇਰਾ ਸੱਜਣ ਕਹਿਣ ਲੱਗਾ, ਕਹਿੰਦਾ ਗਿਆਨੀ ਜੀ ਗੱਲ ਕੀ ਬਣੀ ਹੈ ਕਿ ਲੋਕ ਹੁਣ ਡਾਕਟਰਾਂ ਕੋਲ ਜਾਣੋ ਕਿਉਂ ਹਟ ਗਏ? ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਵੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਹੁਣ ਕੰਮ ਧੰਦੇ ਚੌਪਟ ਨੇ ਬੰਦ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਬੇਈਮਾਨੀ ਕਰਨੀ ਛੱਡ ਦਿੱਤੀ, ਬਿਮਾਰੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਖੇੜਾ ਛੱਡ ਕੇ ਚਲੀ ਗਈ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝ ਗਏ ਹੋਵੋਗੇ ਤੁਸੀਂ, ਸਾਡਾ ਬੇਈਮਾਨੀਆਂ ਭਰਿਆ ਵਿਵਹਾਰ ਹੀ ਸਾਡੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਬਰਬਾਦੀ ਦਾ ਮੂਲ ਅੰਸ਼ ਹੈ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਬੇਈਮਾਨੀ ਭਰੀ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਬਿਰਤੀ ਹੈ, ਉਹ ਉਦੋਂ ਹੀ ਪ੍ਰਫੁੱਲਿਤ ਹੁੰਦੀ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਸਾਹਮਣੇ ਵਾਲੇ ਵਿੱਚ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦਾ ਰੂਪ ਨਹੀਂ ਵੇਖਦੇ। ਜੇ ਸਾਨੂੰ ਸਾਹਮਣੇ ਵਾਲੇ ਵਿੱਚ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦਾ ਰੂਪ ਦਿਸਦਾ, ਸਵਾਲ ਹੀ ਨਹੀਂ ਪੈਦਾ ਹੁੰਦਾ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਨਾਲ ਬੇਈਮਾਨੀ ਕਰ ਜਾਓ। ਮੈਂ ਹਮੇਸ਼ਾ ਕਹਿੰਦਾ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਬੇਈਮਾਨੀ ਕਰੋਗੇ? ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਰੱਬ ਹੈ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਰੱਬ ਹੈ। ਜੇ ਮੈਂ ਫਲਾਣੇ ਸਿੰਘ ਦੀ ਚੁਗਲੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਤੇ ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਅੰਦਰ ਬੈਠਾ ਹੋਇਆ ਪਰਮੇਸ਼ਰ, ਉਸ ਫਲਾਣੇ ਸਿੰਘ ਅੰਦਰ ਬੈਠੇ ਹੋਏ ਪਰਮੇਸ਼ਰ ਦੀ ਚੁਗਲੀ ਉਸ ਫਲਾਣੇ ਸਿੰਘ ਕੋਲ ਕਰਦਾ ਪਿਆ ਆ, ਤਾਂ ਰੱਬ ਦੀ ਗੱਲ ਤੇ ਰੱਬ ਕੋਲ ਹੀ ਰਹਿ ਗਈ। ਤੇ ਕਿਸੇ ਦਾ ਕੰਮ ਵਿਗਾੜ ਕੇ ਤੂੰ ਕਰਾ ਕੀ ਕਰ ਲਏਗਾ? ਬਾਪੂ ਦਾ ਇੱਕ ਬਚਨ ਹੁੰਦਾ, ਮਾਲਕ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਜਿਸ ਅੰਦਰ ਹੋਵੇ ਤਾਤ ਭਰਾਈ, ਤਿਸ ਦਾ ਕਦੇ ਨਾ ਹੋਵੇ ਭਲਾ। ਜਿਸ ਬੰਦੇ ਦੇ ਅੰਦਰ ਈਰਖਾ ਦੇ ਭਾਂਬੜ ਮੱਚਦੇ ਹੋਣ, ਉਹਦਾ ਕਦੇ ਭਲਾ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਤੇ ਅਸੀਂ ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਡਿੱਗਣ ਨੂੰ ਤੁਰੇ ਫਿਰਦੇ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਸਮਝਦੇ ਕਿ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਜੋਤ ਹੈ। ਸਤਿਗੁਰੂ ਤਰਸ ਕਰਦੇ, ਮਾਲਕ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਏਕਾ ਜੋਤ, ਪਰਮੇਸ਼ਰ ਇੱਕ ਹੈ, ਜੋਤ ਹੈ ਸਰੀਰਾਂ, ਸਾਰੇ ਸਰੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਟਿਕਿਆ ਹੋਇਆ। ਤੇ ਅੱਗੇ ਮਾਲਕ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਇਹ ਗੱਲ ਸਮਝ ਕਿੱਥੋਂ ਪਏਗੀ? ਸ਼ਬਦ ਦਿਖਾਏ, ਇਹ ਗੱਲ ਸ਼ਬਦ ਰਾਹੀਂ ਪਤਾ ਲੱਗਣੀ। ਸ਼ਬਦ ਦਾ ਮਤਲਬ ਗਿਆਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ,
पर शब्द का अर्थ ज्ञान भी हुंदा है। जिस ज्ञान नूं तुसीं ज्ञान मन्नी बैठे हो यह वो वाला ज्ञान नहीं जिहड़ा शब्द विचों निकलता है। मैं होर सूखम तरीके नाल इहनूं सांझा करदा। किताबी ज्ञान शब्द का ज्ञान नहीं गा, शब्द का ज्ञान किताबी ज्ञान नहीं गा। शब्द जिहड़ी सोझी दिंदा है, शब्द जिहड़ा ज्ञान दिंदा सच लफ्जां दे विच, इस गल की समझ भी पूरे सतगुरु तो आउंदी है कि असल विच शब्द तो ज्ञान की होया है। हुण कई मसिंग वेखे ने वो कहिंदे ने भी फलाना पाठ करो तो दुश्मन का काम दे विच रुकावट पैदा हो जाएगी। इहदा मतलब एक किताबी ज्ञान है। हाँ, मोहर इहदे विच शब्द ही ला दित्ती भी यह शब्द ने सानू गल दसी है, शब्द ने तो सानू यह कोई सिखाया ही नहीं, शब्द तो सानू कदे इवें दी सोझी दिंदा ही नहीं गा, पर असीं फिर भी कह रहे हैं भी ये सानू शब्द ने गल दसी। नहीं, मेरी बेनती नूं बरीकी नाल समझना, जिहड़ा ज्ञान असीं मन्नी बैठे हाँ वह ज्ञान शब्द की कमाई वाला ज्ञान नहीं गा, ते जिहड़ा ज्ञान शब्द की कमाई वाला आ वह किताबी ज्ञान नहीं गा। ते इस गल की सोझी पूरे सतगुरु तो बिना कोई नहीं दे सकता। सतगुरु कृपा करते ने, मालक जी कहते शब्द दिखाए सतगुर पूरा, शब्द राही पता लगेगा ते शब्द की कह रहा है ये सतगुरु पूरा दसेगा। ते सतगुरु पूरा कौन है? सत पुरख जिन जानिया, सतगुर तिसका नाओ, तिसका संग सिख उदरै नानक हर गुण गाओ। वाहिगुरु कृपा करे, रहमत करे, मालक जी कहते आपे फर्क की तोन घट अंतर, परमेश्वर ने हरेक नूं बनाया थोड़ा थोड़ा फर्क रख्या है। मेरा प्रभ करता है एक खेल रचाया, कोई ना किसी ही जेहा उपाया। सारे वाहिगुरु ने वखरे वखरे बनाए ने। गुरबाणी दे इक बचन दा मालक जी कहिंदे रब ने यह भांडे वखरे वखरे बनाए ने, ना रलाई ये रल नहीं सकते, किसे दी रलाई है, किसे दे रलाया ये रलन वाले नहीं गे। हुण नक सारयां दे लगभग इको जिहा ही हुंदा है, दो शेक ने, साडा फेस भी इवें दा है, साडे कन्न भी दो ने, रसना भी एक है, हथ दी उंगलां भी लगभग पंज पंज ही ने, सो सारा ढांचा इको जिहा, फिर भी एक दूजे नाल नहीं रलदे। फोटो विखाइए ये कौन है? नहीं नहीं वो नहीं गा, नहीं ये उही है, नहीं नहीं वो यार इन्हें भी नाक लग गए, नहीं नहीं असल में वो देखता होर तरीके नाल। ताते दियां खेडां बड़ियां वड्डियां ने, साहब जी कहिंदे आपे फर्क की तोन घट अंतर, उन्हें आपे फर्क किया इस सारे शरीरां दे विच, आपे बणत बणा बणिया, किवें कर गया उन्हें आप बनाया। मैं जिहड़े गुरसिख पग बन्नदे ने ना, मैं उहनां दे ध्यान विच गल लिआउणा है, वह मेरी इस गल नूं बड़ी जल्दी समझ लैणगे। आपां दस्तार सजाउणे आ, कई वारी की हुंदा वी साडी दस्तार दे लड़ सही नहीं आउंदे, ते जां सानूं लगदा वी अज शेप जो पग दा स्टाइल है साडा उवें दा नहीं रहा जिवें दा अगे असीं बन्नदे आ, वी फर्क पै गया थोड़ा जिहा, वी कोई इक अद्धा लड़ गलत लग गया। सामणे वालों पुछी वीर जी मेरी अज पग ठीक लग रही, ओह कहिंदे नहीं बाबा जी उवें दी है तुहानूं लग रहा है, वह सानू किवें समझ आउंदी है भी ये अज पग दे स्टाइल विच थोड़ा जिहा फर्क पै गया, लड़ उपर नीचे हो गया, किवें सानू पता लगदा है? क्योंकि वह असीं खुद बन रहे हैं, साडा वह अपना निज करम है, सानू पता भी अज कल नालों फर्क आ, परसों नालों फर्क है, सामने वाले बंदे नूं बहुत घट फर्क पता लगदा है, बहुत घट, बिल्कुल इसे तरीके नाल आपे बणत बनावणिया, जिन्हें बणत आप बनाई है उन्हूं पता है इस गल दा, उन्हूं सोची है इस गल दी, उन्हूं इस गल बारे पूर्ण रूप विच ज्ञान है कि खेड असल दे विच है कि मैं सारयां नूं इको जिहा नहीं पैदा करना, वक्खरे वक्खरे पैदा करने ने। जे रब सारे बंदे इको जिहे पैदा कर दिंदा फिर शायद रौला ही कोई ना हुंदा, शायद सारे पंग दे पाणे मारे जांदे। अकाल पुरख तरस करे, रहमत करे। मालक जी कहिंदे हों वारी, मैं वारने जांदा,
जियो वारी मैं उन्हां तों जिंद वारदा आ हर सच्चे के गुण गावां जिहड़े गुण गाउंदे ने दुनिया गुण बहुत गा रही है जी कोई लच्चर गायकां दे गा रहा कोई निचारां दे गा रहा कोई हथियारां नूं प्रमोट करन वालियां दे गा रहा है हर बंदा गुण गा रहा है कोई झूठे साधुआं दे गुण गा रहा है कोई लीडरां दे गुण गा रहा है कोई एक्टरां दे गुण गा रहा है कोई किसी बिल्डिंग दे गुण गा रहा कोई किसी कार दे गुण सारे गा रहे ने कोई चीज नहीं गा असी जो किसी की निंदा भी करते हैं उदों भी गुण गाने वह किवें आए बंदे विच आ कमी है मेरे विच आ गुण है असी उदों भी गुण गाने हर बंदा गुण गा रहा गुण गाने वड्डी गल नहीं किसी नूं सलाउणा वड्डी गल नहीं बापू ने कहा एक थां ते मन मेरे करते नूं सलाहे सभे छड सियाणपां सारिया सियाणपां छड फिर तैनूं इह गल पता लगेगी अज बापू फिर कह रहा है मन हो वारी जियो वारी हर सच्चे के गुण गाउणे आ जिहड़े हरि परमेतम सच्चे दे गुण गाउंदे ने ना जिहड़े सच्चे नाल टिके होए ने उहनां नूं इस गल की सोझी है उहनां नूं इस गल का पता है कि हर सच्चे दे गुण गावांगे उहदे गुणां नूं सलावांगे ਉਹ ਸਾਡੇ ਤੋਂ ਵਾਰ ਨਹੀਂ ਬਲਿਹਾਰ ਨਹੀਂ ਜਾਏਗਾ ਮਾਲਕ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਬਾਜ ਗੁਰੂ ਕੋ ਸਹਿਜ ਨਾ ਪਾਏ ਬਿਨਾਂ ਸਤਿਗੁਰੂ ਤੋਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਸਹਿਜ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਸਹਿਜ ਕੀ ਹੁੰਦਾ ਯਾਰ ਆਤਮਿਕ ਅਡੋਲਤਾ ਆਤਮਿਕ ਅਡੋਲਤਾ ਕੀ ਦਿੰਦੀ ਹੈ ਸਾਨੂੰ ਧੁਣ ਤੇ ਮੈਂ ਵੇਖਿਆ ਜੀ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਕੁਝ ਸਾਡੇ ਦਾ ਭਾਵਨਾ ਹੀ ਬੜੀ ਜਲਦੀ ਭੜਕਦੀਆਂ ਨੇ ਕੋਈ ਸਾਡੇ ਤੋਂ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਕਿੰਤੂ ਪਰੰਤੂ ਕਰਦੇ ਨਾ ਸਾਡੀ ਭਾਵਨਾ ਭੜਕੀ ਜੀ ਸਾਡੀ ਧਾਰਮਿਕ ਭਾਵਨਾ ਭੜਕਾਈਆਂ ਨੇ ਐਡੀਆਂ ਕੱਚੀਆਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਨੇ ਵੀ ਕੋਈ ਬੰਦਾ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਤੇ ਭੜਕ ਗਈਆਂ ਨੇ ਪਰ ਅਸੀਂ ਅੱਜ ਵੀ ਇਹਨਾਂ ਗੱਲਾਂ ਵਿੱਚ ਕੱਚੇ ਹਾਂ ਕਰੀਏ ਗੌਰ ਤਰੀਏ